जानथन होली आवत ना, त लकड़ी जलाबो छेना, तेकर इकट्ठा करत हन, चोरी चोरी करत हन। अउ डोकरी आ जही ना, डोकरा तो मरत ला का कथे छरही हमन ला। चल, मैं हा तो का कथे लकड़ी ल बोहूं, मोमोस ला पूछ ले, कति बोही तेला, इही ल पहिली पूछ, फिर बाद में तार रोथे चिरागथे। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन। अरे कांसरा रे दैया रे दैया, जतना लकड़ी काटबे नहीं ततना खपरासी लग जाथे साले ला। कतेक गोदी माटी जब फेंकथंव तब अतना खपरासी नहीं लगे। का करबे, कस के बल लगा लगा के लकड़ी चीरे हंव गा। काबर होली तिहार आवत ना, लकड़ी छेना तको नहीं हे, बिचारी डोकरी ह बीन बुना के रखे हे। ए दे लकड़ी चीरे तक हंव गा। अब वो डोकरी कहाँ हस वो, दिखत नहीं हस का? ओ डोकरी, कहाँ हस वो? दिखत नहीं हस वो। ए दे लकड़ी उकड़ी बने चीर रहे हन, भीतरा डर। नहीं ते एको झन लइका मन आवत होही ना, होली, होलिका दहन करना हे, जलाना कहिके लकड़ी मन ला खोजत हे, ओकर मुहाटी, ओकर देहाती जात हवय तेन ह, पहिली ल बता दें तोला। ये करत का डोकरी ह, निमगा घर में खुसरे खुसरे लीपत बहारत होही गा, काय करी ना, वो होली के तैयारी करत हवय, होली आत हवय, काय करबे संगवारी हो, जतना तिहार बार नहीं आवे ना, ततना काम बुता घर में अलकरहा बढ़ जाथे गऊ। दुनिया भर के काम रहिथे ना, तिहार बार जइसे लकठाथे ना, तइसे ना, माफ काय दुख ला गोठियाबे। अबे छेना ये देख कनी करे, अबे लकड़ी चीरे हंव, दे लकड़ी ह चिराबे नहीं करत साले ह, अलकरहा लागे ल धर लिस गऊ। ए सुन तो डोकरी, दिखाई देबे नहीं करत हस, कहाँ वो? ए लकड़ी मन ला चीर रहे हवय, मरत जियत ले एकदम अलकरहा अफर अफर के, अब दिखबे नहीं करत हस, कहाँ हस ते ह? ले जा तोला पहिली ल बतावत हंव ना, डोहा डर, मैं ये दे मंजन घसे ला तरिया पार कुती जात हंव, कुआं कुती। हाँ, हाँ, मैं घर में एके झन बर कमा कमा के, कमा कमा के मर जांव नहीं। अउ ते ह मंजन घसे बर, संगवारी मन जाए, गप्पे सप्पे लड़ाए बर, काके तरिया कुती मंजन घसे के जाते हैं। ओ डोकरी निचट लगे हस, कइसन खूबसूरत दिखत हस वो, भारी एकदम भक्कम गऊ, एकदम डामर कस। कागा लाज लागे तहूं निमगा निपोर नहीं तो, कइसे कइसे गोठियावत रहिथस, हैं? चल ना तहूं लकड़ी मन ला लेगे लाग देते, काय होही, मोरे बस बुता एके झन के बढ़ जाथे काम बुता। जानत हस, ये होली तिहार आवत हे, लकड़ी छेना ले दे करके सकेले हंव। टूरा मन ह काय कथे ना, ये लकड़ी छेना चोरावत के सुने हंव। अभी अभी ना का होलिका दहन होही ना, तेकर बर टूरा मन ह लकड़ी चोरावत के सुने हंव। पहिली तोला बता दे, चल भीतरा लग दे, नहीं त आही ना टूरा मन ह धर के ले चलते बनही। फिर कामा रोटी पीठा बनाहूं, मुर्गा साग मन ला बनाहूं, ले बता तो। ले डोकरी, तिही ले भीतरा डर वो, एकदम जल्दी जल्दी। ए हथियार ला पहिली भीतरा आ जा। मैं दौड़ते दौड़त जाहूं अउ रेंगते रेंगत आहूं मस्त आराम से। ले तिही भीतरा डर। दे ना, मैं ह सब काम बुता ल करहूं, ते काबर राजा के राज ला ले ले हस, बने जा घूमबे फिरबे, देन काबर मैं भीतराहूं गा, मोरे कामे गा, नौकरानी बना ले हस पूरा। अइसना नहीं कहा वो डोकरी, नहीं तो तोर काम मोर काम एके तो हरे दादा। ए हथियार ला बने जगह रख ले रहा ना, ए तो होली तिहार में मस्त बकरा मारहूं तोर बर बकरा, मस्त खाबो डौकी डौका ना वो। ये हथियार ला बने रखे रहा, मस्त ये ऐसे चुनबो इही में मस्त धार करके बकरा रांधबो तेल खाबो मस्त मई पिल्ला। हाँ, हाँ, ठीक है ना जी, कुकरी खा खा के ना भाजी भात कस लागथे। हाँ, तो होली तिहार में ना बकरा लाबे, बने खाबो मस्त, अउ दू पौवा दारू तको ला लेबे ना मसाला के, अच्छा लागथे मसाला दारू पीबो। ले भाई, ये हथियार ला लेके यहाँ बाते बाते मत टरकावत रहा, मोला आवन दे के एकदम अलकरहा घुमघुमासी चकचकासी लागे ल धर लिस। ले लेके जा लकड़ी मन ला ना, मैं आतेच हंव। अरे, बने हाय जी कस लागिस डोकरी लेगिस ते, बने बन गे बनौका। चल दादा, मैं तरिया पार कुती ला जाथंव, मंजन मंजन के आके। अरे दादा रे, सही में बत्तीस भाई, मोमोज भाई, ये दे लकड़ी तको हवय, छेना तक हवय, मस्त। हमर मन के होलिका दहन तो खूब एंजॉय करबो भाई। पहिली लगा के ते छप्पर फार के होलिका दीदी हमन ला पहिली दे दे हवय। चल भाई, पहिली लकड़ी बोही कि छेना ल कोन बो के डंगर डंगर जाही अउ लकर लकर जाही झटपट। देख भाई डोडो, मैं ह नहीं जानत रहे होलिका दीदी तोर दीदी हरे तेला। अब कति कुति के हते दीदी बनावत हस ते जान। हमन एला होलिका दहन बर लेगबो तेल जानथन, होली आवत ना, त लकड़ी जलाबो छेना, तेकर इकट्ठा करत हन, चोरी चोरी करत हन। अउ डोकरी आ जही ना, डोकरा तो मरत ला का कथे छरही हमन ला। चल, मैं ह तो का कथे लकड़ी ल बोहूं, मोमोस ला पूछ ले, कति बोही तेला, इही ल पहिली पूछ, फिर बाद में तार रोथे चिरागथे ह। अरे, अरे यार, बत्तीस भाई, कुछ भी बोलत रहिथस यार। जइसे मोमोज भाई, एला थोड़ा बहुत तो समझा यार। ये तो समझ भी नहीं करे बत्तीस भाई ह। अरे बत्तीस भाई, होलिका दीदी मतलब ना होलिका रे, जलाए बर भाई, ओला के होलिका दीदी मुंह से निकल गया, बिना जबान के हड्डी खरे जानथस तेकर बावजूद भाई बत्तीस। नहीं, नहीं, मैं ह कुछु नहीं ले सकंव भाई, मोर मुड़ी ह जंग पिरावत हे अउ गोड़ ह सूजन हो गे। देख ले, इसने जूता पहने तेकर सेती नहीं दिखत हवय। तिही बोलेन भाई डोडो। वाह रे, वाह रे मोमोज भाई, देखे डोडो भाई, उल्टा चोर कोतवाल ला डांटे अउ काम तियारत हे ना। ये दे मोमोज भाई ह गोड़ हाथ पिरावत कहत, मुड़ी पिरावत कहत, गोड़ ह सूजन हो गे कहत हवय। इही ल कहिथे गा कनवा पादे भैरा जोहारे। देख भाई, तें ह उल्टा पुल्टा मत कह, तें ह, मैं तोला पहिली ल बता दे हंव, एक ठे सोझ बाई नहीं बनही, ठीक नहीं बनही। वो डोडो भाई बोलही त काय हो जाही दिक्कत? तें अइसने कहिथस मोमोज भाई, मोला ना बेइज्जती लागे ल धर लेथे भाई, काय सेती कहत तें ह लड़का के नाम में ना बेकार हस, एकदम बेकार हे। ओकर ले अच्छा ना वो कुकुर बढ़िया हे, ओकर पीठ में बांध देबे ना तेन काम आ जाही भाई, लेकिन तें काम नहीं आवस, अइसे कस लागत मोला तो। देख भाई डोडो, तें समझ, कोन ला बोहावत हस, कोन ला नहीं बोहावत हस, कि तें स्वयं बोहावत हस तें। अरे भाई बत्तीस मोमोज, ते मन अभी ये झगड़ा बेरा कोई घरे या तिही मन बतावा है, झगड़ा होवत रहिथे अभी, चोरी करे लान भाई, टप ला चोराथन अउ चल भगे, कोई देख डरही डोकरी डोकरा त हमला जवाते मार डरही। लेन छेना ल तिही बोलेन डोडो भाई, छोटे भाई के मुड़ी पिरावत हे कहत हंव, त अतना विश्वास नहीं करत हो ते मन ह, बत्तीस के बात मानत हस भाई डोडो। लेन भाई तिही बोले यार, नेक्स्ट टाइम दूसर घर जाबो ना चोराए बर लकड़ी या छेना, तब मैं बोलहूँ भाई। ले ठीक हे, ठीक हे बे, ले लकड़ी ल बोहा ले मोला, छेना ल बत्तीस भाई ल बोहा देबे। कइसे बत्तीस भाई, ठीक कहत हंव ना? ठीक हे, ठीक हे डोडो भाई, सब बन जाही भाई, बनाए ल काहे नहीं बनही यार। लकड़ी ल ते बोले, छेना ल मैं बोलेथंव। चल रे मोमोज बोहाबे। हाँ ना निपोर बत्तीस भाई, तहूँ निचट लगे हस, एकदम टोकोर टोकोर देखत हस, जल्दी आ। ये दे डोडो भाई चल दिस लकड़ी ल बो के, तहूँ आ ना बो के, जल्दी चल, चल, चल। हाँ भाई, आथंव, आथंव, ये दे आतेच हंव गा। चल, चल भाई, चल, जल्दी चल, बो दे, चल, बत्तीस भाई, चल, चल, नहीं तो डोकरी आतेच होही। हाँ, हाँ, ये दे बोहेंव भाई, ले दे करके गऊ, तिही बोले ते त का हो जातिस मोमोज भाई, अलकरहा तहूँ निपोर लगे हस। चल भाई, चल, कइसनो करके लेगहूँ यार, काय करबे। अरे कोन कोन ए भरवा टुरा मन हरे, लकड़ी छेना मन ला लेगत अइसे लागथे, चोरबोर चोरबोर करत हे। रहा, रहा, तुम्हार बर मैं आवत हंव। हैं? देखत हस, रुक ना, रुक ना भाई मोमोज, रुक ना, महूँ त आवत हंव रे, एकदम, देखत हस, भागे साले छोड़ के। ये दई मोर बेचारा डौका मर मर के गाय के लकड़ी चिले रहिसे छेना ल, कोन भरवा टुरा मन लकड़ी छेना ले गे रे, तुम्हार मुर्दा खा के हम जांव रे भरवा टुरा हो रे, काकर घरे काके दुकाल पड़ गे, होली संग में अपनो मन भुंजा जातिस ते। ए दई मोर जंग मोर डौका मारे गऊ कहाँ के देख ठन बस फुरगा बस बाचे हे, लकड़ी चिरे बेचारा मर मर के, आए होली में काके चिरबो के कातरी से बेचारा मोर डौका, आए मोर डौका। भरवा टुरा मन रोगहा भरवा कुत्ता मन ले गे रे, होली कस में अपनो मन भुंजा जातिस, वो लकड़ी छेना बारे बर ले गे हवय। देखा तस नहीं जाना, रात दिन दुकाल पड़ गे, तब होली में मैं लकड़ी छेना जलाहूं जात रे, मैं कुकरी बोकरा कइसे रांधहूं भरवा हो, तहूं मन साथे साथ होलिका सन में जल जाते। देखा तो दाई ददा हो, पूरा लकड़ी छेना ले गे, मैं कामा गाय के तेले बिसाहूं, अभी लकड़ी छेना पैसा कौड़ी तको नहीं है, बेचारा डोकरा है, एती तेती करके जुगाड़ कर रहिस हवय। अइसन दुख ला गोठियाबे भरवा टुरा मन के, ये गांव वाला मन, लइका मन भारी उतलइल होगे गा, बेंदरा विनाश कर दिस पूरा। ये देखा था होली में जतना होली में आवत ततना पूरा नुकसान करत हे भरवा टुरा मन ह। बुढ़ापू मंजन घस के तरिया पार लाते होही रहा, लकर लकर मोला जड़त के ननद ले एकदम फटाई मोर डौका, अइसे कस लागत गऊ का दुख ला गोठियावा ददा, मरे बिहान होगे। अब काय करहूं, अनहोनी होगे तेल होनी होना रहिसे तेल होगे तेल, अब काय कर सकंव, ओकरे किस्मत में लिखाय रहिस हवय। ये लकड़ी छेना ह, अब डोकरा ह मारही तेल काज का होसा हूँ।